सहीच बात हे श्रोता समाज, हम सब छत्तीसगढ़ के रहवैया अउ यहाँ महाराष्ट्र के नगर में बस करके सुंदर कमावत हन, अपन जिनगी पहावत हन। का खातिर श्रोता समाज, अतेक बर हमर छत्तीसगढ़ ला का किथे, सुंदर धान के कटोरा, है ना? लेकिन धान के कटोरा के गांव के छोरा मन आज तेन कहाँ नागपुर में तेन डेरा डाले हे। हमर भजन मास्टर तेन सही गावत हे, बीता भर पेट के हे रोना। लेकिन वो बात तो ठीक हे श्रोता समाज, बीता भर पेट के कारण सब हे तेन बनवास निकले हन। लेकिन आज बनवास निकल के भी हमला बने बने भगवान हे तेन दाना पानी दे, तभो ले हम अत्याचार करत हन। काकर ऊपर अत्याचार करत हन? हमर जोन भाई हे, कोन? सब जीव जंतु हे तेन श्रोता समाज हमरे ही तो भाई हे। काबर भगवान श्री कृष्ण हे तेन कहे, "ममैवांशो जीवा लोका।" ये संसार में जतक भी जीव हे तेन सब मोर अंश हरय। अउ भगवान राम भी कहे कि सब मम प्रिय, सब मम उपजाए। ये संसार में जतक भी जीव हे, सब लोग हे, वो सब हे तेन मोरे उपजाए हरय। तो हम सब भाई भाई हरन कि नहीं? लेकिन श्रोता समाज, हम मानव तेन एक जीव पर, दूसर जीव पर अत्याचार करथन, अपन ये पेट के खातिर, अपन ये स्वाद के खातिर। देख लो श्रोता समाज, ओकर परिणाम का होथे। कतनो जीव ला हे तेन अपन स्वाद के कारण, अपन ये मुंह के स्वाद के कारण हम आगी में भूंजत हन, तवा में तलत हन, अउ ओकर परिणाम का होथे श्रोता समाज? आए दिन देखो, आप पेपर में देखो, न्यूज चैनल में देखो, चलती गाड़ी में कई झन जर के भूंजा गे। एकर कारण का हे श्रोता समाज? मैं अपन वो के नहीं कहत हूँ, बल्कि संत मन हे तेन उदाहरण देथे कि जैसी करनी वैसी भरनी। कर्म प्रधान विश्व करि राखा, जो जस करे सो तस फल चाखा। ये रामचरितमानस में लिखाय हे कि जैसन करम करबे वैसन फल जरूर मिलथे, आज नहीं तो कल मिलथे, लेकिन जरूर मिलथे। तो वही श्रोता समाज, सबसे ये विनती प्रार्थना हे कि बस अपन मुंह के स्वाद के कारण, जीभ के स्वाद के कारण हमला दूसर जीव के हत्या नहीं करना चाहिए, काबर कि ओहू ला दर्द होथे, है ना? एक छोटे से चांटी के पीछू कहूँ उंगली लगाबे ना तो भी भागे ला लगथे, काबर ओहू ला अपन शरीर हे तेन प्रिय हे श्रोता समाज। अउ आज देखो हम बड़े बड़े जीव ला मार देथन अपन स्वाद के कारण, अपन मुंह के स्वाद के कारण। अउ श्रोता समाज, सुंदर कथा प्रसंग में चलथन। संपाति तेन ये बता दिस कि वही 100 योजन पार समुद्र पार जा सकथे, जेन राम के काज ला करे बर उत्साहित हे अउ जेन हे तेन बुद्धि निधान हे। ये बता करके संपाति तेन फिर से वापस गुफा में चले जाथे। अउ एती काकभुशुंडि जी महाराज कहिथे कि सब हे तेन अब अपन अपन बल के वर्णन करे लगथे। काबर? सब झन हे तेन माता सीता के खोज करे बर निकले हे। ताकत हे तभे तो खोज करे बर निकले हे ना। तो सबसे पहले अपन ताकत देखावत हे कोन? वो डोकरा कोन? ऋक्षराज जामवंत जी। वो कहाथे कि जरठ भयो अब कहे ऋषेसा, नहीं त न रहा प्रथम बल लेसा। महूं अब डोकरा हो गे हंव। कोन कहाथे? ऋक्षराज जामवंत जी हे तेन। अब डोकरा हो गे तो ठीक हे, चुप रही ना, लेकिन का कहाथे कि मैं एक समय अतेक बलवान रहेंव, अतेक ताकतवर रहेंव। कोन समय? वो सतयुग के समय, जब भगवान श्री नारायण हे तेन बामन अवतार धरे रहिसे, वो राजा बलि ला वरदान मांगे बर, राजा बलि तीर वरदान मांगे बर जब तीनों लोक ला नापे बर अपन गोड़ ला फैलाए रहिस ना, त मैं ओकर गोड़ के सात परिक्रमा लगाए रहेंव कहिथे, सात परिक्रमा। श्रोता समाज, मानस ग्रंथ ला पढ़हू ना, अपन शास्त्र ला पढ़हू तो ध्यान आथे। एक गोड़ में तो तेन स्वर्ग लोक ला नाप ले रिहिस भगवान वामन देव तेन, दूसरा में पृथ्वी लोक ला, अउ एक एक गोड़ में तेन का बोलथे, ये ऋषिराज जामवंत जी तेन कहाथे कि मैं एक गोड़ के ओखर सात परिक्रमा लगाए रहेंव कहाथे, अतेक बलवान रहेंव किथे। लेकिन अब डोकरा हो गेंव, मैं कुछ नहीं कर सकंव। श्रोत समाज, अब काकर बारी आथे? जोन राजकुमार हे, अंगद, बाली के बेटा, सुग्रीव के भतीजा। अंगद काय कहाथे? अंगद कहे जाऊं मैं पारा, अंगद कहे जाऊं मैं पारा, राम भजो सिया राम राम। अंगद कहाथे कि मैं समुद्र के ओ पार तो जा सकथंव, लेकिन श्रोता समाज, ये लेकिन शब्द भले अतनी छोटे कन हे, लेकिन, किंतु, परंतु, मगर, अंग्रेजी में बट, अतना कहूं लगा दिस ना, त लोगन तेन संशय में पड़ जाथे। मैं जाए बर तो जाहूं, लेकिन मैं वापस आए में मोला थोड़ा भुसभुस जाथे, शंका जावत हे कहे। श्रोता समाज, एकर भी एक रहस्य हे, ओला अउ कोनो दिन बताहूं। लेकिन आगे फिर का कहाथे, जामवंत जी तेन कहाथे कि अंगद, ते हमर राजकुमार अस, हमर सब झन के सेना नायक अस, हम तोला नहीं भेज सकन जी, कहाथे। नल नील मन घलोक नहीं जा सकन कहाथे। अउ भी बाकी वानर हे, तेनो मन नहीं जा सकन कहाथे। तो आखिर में कोन हे श्रोता समाज बाजू में बैठे हवय? भगवान श्री राम के नाम ला सुमिरत, समुद्र ला एकटक निहारत, कोन हे श्रोता समाज? जय जय अंजनी के लाला, दुख राम के हरने वाला। तोर पर भरोसा हे गा, तोर पर विश्वास हे। तोर पर भरोसा हे गा, तोर पर विश्वास हे। तोर पर भरोसा हे गा, तोर पर विश्वास हे। तोर पर भरोसा हे गा, तोर पर विश्वास हे। जिनगी ला पार लगावे, इही तो बकवास हे। जय जय पर भरोसा हे गा, तोर पर विश्वास हे। तोर पर भरोसा हे गा, तोर पर विश्वास हे। तोर पर भरोसा हे गा, तोर पर विश्वास हे। तोर पर भरोसा हे गा, तोर पर विश्वास हे। माता के पता लगाबे, इही तो बस आस हे। श्रोता समाज, सब झन तेन अपन अपन ताकत, अपन अपन बल के जतना भी घमंड रहिस ना, सब ल बता दिस कि अब मैं थक गेंव, अब आगे नहीं जा सकंव। मतलब समुद्र के ओ पार कोई भी नहीं जा सके। श्रोता समाज, सब जामवंत जी के ध्यान तेन पवन पुत्र श्री हनुमान जी के तरफ जाथे। कहिथे कि कहै रीछपति सुनो हनुमाना, आज साधी रहिहु बलवाना। रीछराज जामवंत जी कहिथे कि श्रोता समाज, हे हनुमान जी, तैं का चुपचाप बइठे हस? का समुद्र ल तैं एकटक निहारत हस? हे बलवान, सुन, तैं का चुपचाप बइठे हस? तैं तो पवन के पुत्र हस, अउ तोर ताकत हे तेन पवन के समान हे, अउ तहीं तेन बल बुद्धि के निधान हस, ज्ञान विज्ञान के निधान हस, तहीं तो महाबलवान हस। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। श्रोता समाज, ये ला गोस्वामी तुलसीदास जी का लिखथे, काज के बड़ देवन के तुम वीर महाप्रभु देखि विचारू। कौन सो संकट मोर गरीब को जो तुमसे नहीं जात है टारू। बेगे हरहु हनुमान महाप्रभु जो कछु संकट होए हमारो। को नहीं जानत है जग में कपि संकट मोचन नाम तिहारो। हे महाबली बजरंग बली पवन पुत्र केसरी नंदन शंकर सुवन आंजनेय, तैं काबर चुपचाप बइठे हस? तोर शक्ति हे तेन पवन के समान हे, काबर तैं त पवन के लइका हस। तैं बल बुद्धि अउ ज्ञान में सर्वश्रेष्ठ। मनोजवं मारुततुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। तोर जइसे दुनिया में कोई ज्ञानीवान नहीं हे, तोर जइसे कोई यहाँ कोई विज्ञानी नहीं हे, तोर जइसे यहाँ कोई तपस्वी नहीं हे, तैं काबर चुपचाप बइठे हस? कवन सो काज कठिन जग माही, जो न होई तात तुम माही। श्रोत समाज, ऋक्षराज जामवंत जी तेन कहिथे कि संसार में अइसे कोन से काम हे जेन तोर से नहीं हो सके, हे हनुमान, हे पवन पुत्र, हे बलवान। श्रोता समाज, ध्यान से सुनहू। अतना बात ल सुनते ही श्रोता समाज, हनुमान जी ल हे तेन ओकर पुराना दिन याद आ जाथे, ओकर शक्ति हे तेन स्मरण होए आ जाथे। कहिथे कि राम काज लगी तव अवतारा, सुनते ही भयो पर्वत आकारा। जामवंत जी एतने कहिथे कि हे हनुमान, तोर जनम, तोर अवतार अउ तोर करम ए संसार में ये हे कि तैं राम के ही काम आबे अउ राम के काज करे बर तोर ये संसार में अवतार होए। श्रोता समाज, अतना सुनते ही महाबली बजरंग बली हे तेन सुंदर पर्वत के आकार हो जाथे। जय जय श्री राम, जय श्री राम, ऐसे घोष करते हुए श्रोता समाज, पवन पुत्र हनुमान जी हे तेन अपन शरीर ल हे तेन बढ़ा लेथे, ओला अपन पुराना स्मरण आ जाथे, ओकर बालपन के याद आ जाथे कि मैं तो महाबलवान हूँ कहिके, अउ राम के काज करे बर ही मोर अवतार होए हवय। तो जैसे ओला स्मरण होथे श्रोता समाज, हनुमान जी ल हे तेन, तो जामवंत जी ला पूछथे कि हे जामवंत जी, मैं रावण ल हे तेन मार करके ओकर सब स्त्री मन ल हे तेन विधवा करके वो त्रिकूट पर्वत ला, लंका ला उजाड़ करके आ सकत हूँ, बताओ मोर बर का आज्ञा हे कि? श्रोता समाज, जामवंत जी हे तेन परम सुजान अउ सियान, कहिथे कि हे हनुमान, तोला बस अतका काम करना हे, तोला लंका जाना हे, अउ जोन ए संपाति बताए हे ना, माता सीता कोन मेर हे, उही मेर जाना हे, अउ तोला माता सीता के भेद लेकर के आना हे, पता लगा करके भी आना हे। तोला उहाँ कुछु नुकसान नहीं करना हे। बाद में जब भगवान प्रभु हे तेन अवतार ले हे ना, वो हे तेन खुद रावण ला मार करके अपन अर्धांगिनी माता सीता ल हे तेन स्वयं लेकर के आ जाही। तैं अतके काम कर, तैं लंका में जा अउ माता सीता के मात्र पता लगा करके वापस आ। श्रोता समाज, ये मेरन हे तेन सुंदर एक किष्किंधा कांड हे तेन समाप्त होथे अउ भगवान के परम दूत श्री हनुमान जी हे तेन शक्ति स्मरण हो जाथे। गोस्वामी तुलसीदास जी तेन लिखथे श्रोता समाज, कहिथे कि भव भेषज रघुनाथ जसु सुनहि जे नर अरु नारी, तिन कर सकल मनोरथ सिद्ध करहि त्रिशिरारी। आप सब बड़े भाग्यवान हो, जो आज भगवान श्री रामचंद्र जी के परम दूत, भगवान भोलेनाथ के अवतारी पवन पुत्र हनुमान जी के कथा ला श्रवण करत हव। कहिथे गोस्वामी तुलसीदास जी तेन कि श्री रघुवीर के ये कथा, ये गाथा, यश ला जेन सुनही, वो तेन जन्म मरण रूपी ये संसार सागर के जोन एक बीमारी हे, रोग हे, ओला हे तेन छुटा डरे, अर्थात वो बीमारी से मुक्त हो जाही। अउ जेन पुरुष अउ स्त्री हे तेन ये कथा ला सुनही, वो कथा के सुनने वाले के ऊपर त्रिशिरा के शत्रु प्रभु श्री रामचंद्र जी हे तेन सब मनोरथ, सब अभिलाषा, सब कामना ला हे तेन पूरा करही कहिके कहाथे श्रोता समाज। तेकर सेती गोस्वामी तुलसीदास जी तेन लिखथे कि नीला कमल के समान जेकर शरीर श्याम शरीर हे, जेकर शोभा करोड़ों कामदेव से भी ज्यादा हे। एक कामदेव ला कोन कहे श्रोता समाज? करोड़ों कामदेव के समान जेकर शोभा हे, अउ जेकर नाम ला सुन करके, जेकर नाम ला सुन करके पापी हे तेन पाप से तर जथे, अउ व्याध के समान जोन पाप रूपी पक्षी ला मारने वाला हे, वो श्री राम जी के गुण समूह लीला ला जेन सुनथे, ओकर हे तेन यश संसार में बढ़थे, अउ ओला अवश्य सुनना चाहिए, कहाथे श्रोता समाज। अउ ए मेरन फेर भगवान के कथा महिमा हे तेन विराम लेवत हे, किष्किंधा कांड हे तेन समापन होवत हे, अउ आगे पंचम सोपान सुंदर कांड हे तेन शुरुआत होथे, ओला फिर हम कभी श्रवण करबो। तब तक के लिए ए मेरन मोर वाणी ला विश्राम देवत हूँ। जय जय श्री सीताराम, बोल श्याम रामचंद्र की जय। रामचंद्र की।